जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में संगवारी हो। अउ उम्मीद करत आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त होहू। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह कि मतलब ना मैं बहुत दिन बाद व्लॉग बनावत हँव संगवारी हो। अउ मतलब मैं नहीं सोच रहा कि आज स्टार्ट करूँ व्लॉग बनाना इस करके। कुछ रीज़न रहिस, नहीं बनात रहूँ ओकर। अउ का रीज़न रहिस ना, ओ हा आप मन ला नेक्स्ट व्लॉग में पता चल जाही। अउ संगवारी हो, आज हेबे दशहरा के दिन, अउ आज के ही दिन हमर यहाँ खाथे नया पानी। त मैं होय हूँ थोड़ा से रेडी बहुत दिन बाद। अउ त चलो संगवारी हो, दिखात हूँ आज के दिन ला हमन कैसे, मतलब मैं जितना हो सके मैं दिखाए के कोशिश करहूँ। अउ ज़्यादा नहीं दिखा पाऊँ मैं ह संगवारी हो, काबर कि कुछ रीज़न है, मैं बताहूँ बाद में। अउ ठीक है, आप मन कंटिन्यू व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देख सकथो, एदे नया पानी खाए के तैयारी चलत हावे। एदे, ए हरे पूजा के सामान, जेला भी शीतला लेगही, अउ घर में भी पूजा करबो। एदे, ए वाला, एही में हम प्रसाद खाथन। अउ एदे संगवारी हो, देख सकथो, अभी बनत हे प्रसाद, प्रसाद में चीला रोटी। एहा मीठा प्रसाद रथे संगवारी हो, एहे गुड़ अउ एहे गेहूं आटा म बनाए रथे, वही वाला हरे चीला। एदे हमर यहाँ माँ बनाथे, हर साल के ओकरे ड्यूटी रथे चीला बनाए के। एदे चीला होगे रेडी पूरा। अउ एदे हमर घर के जेंट्स मन ह गे हे पूजा करे बर। तो संगवारी हो, अभी ना सब जना फोटो खिंचाए बर बैठत हावे। एदे फोटोग्राफर मन चले गे हावे। अउ संगवारी हो, एदे अब बांटत हे प्रसाद नया पानी के। सब झन ला यही परसा पान हरे संगवारी हो, इही में देथे प्रसाद हमन ला। एदे थोड़ा थोड़ा। अउ अब एदे बैठ गे हावन हमन खाना खाए बर। अउ आज के सब्जी में संगवारी हो आलू चना बने हे, अउ खट्टा में बने रिहिस कुमड़ा, अउ देख सकथो सलाद हे, तले वाला मिर्ची हे, अउ दाल भात, अउ खीर। संगवारी हो गे शाम के टाइम, अउ ना दोपहर में खाना वाना खा हन ना, नया पानी खान खाना वाना, फिर थोड़ा रेस्ट करे हन। मतलब दोपहर नहीं, लगभग 4 बजती आ गिस पूरा खाना वाना खात ले, थोड़ा रेस्ट करे हन। अउ अभी फिर से भिड़ गए हन खाना वगैरह बनाए में। तो चलो आप मन ला दिखात हूँ। शाम के खाना के तैयारी चलत हे संगवारी हो, मतलब रात के। अउ एदे रात के लिए बनात हन हमन ह मिर्ची भजिया पकौड़ा, अउ बनाए हावन आलू भजिया। अउ एदे मैं ह ऐसे डालत हों ए तरफ, अउ मोर जेठानी ह ओहा निकालत जावत हावे। अब संगवारी हो एदे हमन देवर मन रावण बना हे, ओला जलावत हे, त सब झन ल बुलाइस त वाहन देखे बर। अब एदे जल गे। त संगवारी हो, रावण ला जला डले हावे। अब जाथन खाना खाए बर। घर के जेंट्स मन खा डरे, बस लेडीज लेडीज बचे रहे। त चलो चलथन संगवारी हो खाना खाए बर। इधर आए हवन एदे प्रोग्राम देखे बर हमन रात में। रामलीला होथे संगवारी हो हमर गाँव में, तो देखे ला आए हवन। तो संगवारी हो, घर आ गए मैं ह, अउ रावण ला जलात रिसन आगू, काबर ना अब्बड़ के फटाका डाले रथे ना, अउ मोला अब्बड़ डर लगथे फटाका, है ना, तो जस्ट जैसे जलाए बर धरत रहिस ने, जल्दी जल्दी आ गया हूँ। अब गुड़िया रानी भी संगवारी हो सोए बर रोवत हवे। तो चलो व्लॉग ला यहीं समाप्त करथन संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अउ जे मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, हाँ बेटा हाँ, चैनल ला सब्सक्राइब कर लू, अउ अच्छा लगिस वीडियो तो लाइक कर दू। चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में, टाटा। बुढ़ा देव की जय।